बेटा, यो काम करण तो लाग रह्या तू, जे किसे ने देख लिए तो फिर? इस दुनिया का मन्ने डर कोन्या माँ, जो चीज मन्ने नहीं चाहिए थी ना, वा ए होण आली थी। अर ईब इसा काम कर दिया, ना रह्या बांस अर ना बाजेगी बांसुरी। या बात तो ठीक सै। अर फिर ईब कोई देख तो नहीं ले? माँ, देख, आज यो राम गरजै है ना, अर बारिश होण लाग रही है, यो मेरे जीत पे खुश हो रहा है। ठीक है बेटा। इसकी जिंदगी में जो अड़चन थी, वो आज हमेशा हमेशा खातर खत्म होगी माँ। चुप हो जा अर चाल, इतना ना गरजै। चाल, इब इसके ऊपर छड़े भी दबाऊंगा। अरे माटी ए वो सै, इब या कित्ते ना भाज के जावे। माँ, संजय ने कोई भी काम आधा अधूरा कोन्या छोड़्या। ठीक सै। काल ने पुलिस आले आ गए ना अर आड़े जो सबूत मिल गया। आपां तो माणस ने मार के हाथ भी नहीं धोया करते, सबूत छोड़ने की तो बहुत दूर की बात सै। ठीक है बेटा, तावळा कर अर लिकड़ उरे तै, इतना टाइम लगाण की कोनी बाड़ है। अरे माँ, चल। तू ठीक कहा करती अक बेटा, दुश्मन ने जितनी तगाजे तै खत्म कर दे ना, उतना ही अच्छा हो सै अपने फ्यूचर खातर। अरे वो ए काम कर दिया सै। हाँ, सही कह। चाल इब। चल। चल। बस। आजा। बेटा, इब तो शांत हो जा। इतना गुस्सा इब क्यों कर रहा है? गुस्सा ठीक सै माँ मेरा। गुस्सा ठीक सै? हाँ। क्यां तै ठीक सै? जो काम करना था, वो भी कर आई, अर किसी ने बेरा भी ना लाग्या। सही कहे माँ, बेरा तो किसे ने ना पट्या। अर या देख, मन्ने कितनी पसंद थी, मरती मरती इसने भी पाड़गी। पर तन्ने आच्छी ढाला बेरा है, चाहे वा चीज हो और चाहे इंसान हो, जो मन्ने पसंद नहीं ना और जो मेरी पसंद का काम नहीं करे, उसकी गेल्या न्यू करया करूँ मैं, जो मन्ने इस लुगाई गेल्या करया। जै ईब खड़ी होकर वा मेरे स्यामी आ जा ना, ईब उसने तड़फा तड़फा के ईब भी मार दूँ माँ मैं। बेटा, इब इतनी गर्मी मत करे। अरे, या ही तो पाटी है, और ल्या दूंगी मेरे बेटे ने। जी करे उतनी मंगवा लिए, चाहे चीज हो और चाहे लुगाई। किस चीज ने खाया बेटा? या तेरी माँ है ना। कच्चे काट। तेरे होण ते मन्ने टेंशन कोन्या माँ। तो जिब्बे तो कहूँ हूँ बेटा, माँ का आशीर्वाद तेरे सिर पर सै। किस बात ने खाया तू? Our new कर, कपड़े चेंज करिए और पहर ले। इनने जला के आओगी? जलाऊंगी, बांस भी ना आण दूं। ठीक सै माँ। ओ कह्या करे, सबूत रहेगा, जिबे तो बेरा पाटेगा, जे सबूत ए मिटा दूंगी तो के रह जाएगा? ठीक सै माँ, न्यू तो मन्ने तेरे पे घणा भरोसा सै। जा। या कस्सी और धो दिए माँ। इसने तो मैं धो दूंगी। वाह मेरा शेर, आज बेरा पाट्या है अक तू मेरा ही खून सै। इब तो मन्ने न्यू ना बेरा था, अपने बाप पर ना गया, गया तो मेरे पे ही सै। कस्सी ने और धो ल्याऊं। मालकिन, इसी के गलती होगी मेरे पै? न्यू तो बता दो मन्ने। गलती? न्यू कह दे ना, गलता कर राख्या सै। मन्ने तो कोई गलता कोनी कर राख्या। मन्ने तो जो भी काम करे थारे खातर, आज तो ये अच्छे करे हैं। उसे ने रिश्ता कहेंगे। तन्ने न्यू बेरा था अक बहू क्यों ल्याऊं सूं मैं, अर के मकसद है मेरा? वो तो जाणू हूँ मालकिन, तो फिर किसी के माथे पे थोड़ी लिखा हुआ है। ओहो, तो पीसे लेंदी हाणी तेरे हाथ न्यू ना कांपे, जे तो घट ते सी न्यू पकड़ लिए। वो तो जी देखो मेरा काम है। तो काम सै ना, कान खोल के सुन ले। जितना कह्या था उतना ही करेगा, फालतू नहीं। ठीक सै मालकिन, और न्यू तो बता दो, जो संजय के पहले बहू थी, वा कित गई है? उनके माँ बाप ने के जवाब दूंगा मैं, जब मेरे पै पूछेंगे वे? के बोल्या? के पूछे है? और कौन पूछेगा तेरे तै कित गई सै? वो म्हारा काम सै, तेरा नहीं। अरे एक बात बता, रिश्ता तन्ने कराया था? हाँ। तो उसने न्यू बता दे, अब तू लेके भी कित गया है? मालकिन, किसी बात करो हो? चुप! मैं तो उसते बेबे कह के बोल्या करता, मैं ऐसा काम क्यों करूंगा? सच्ची सच्ची बताओगा अक हथियार ठाणे पड़ेंगे? ना मालकिन, सच्ची बोलूं हूँ, कसम तै, झूठ ना बोलता मैं। झूठ कोनी बोलता ना? ना। तो इब कान खोल के और सुन ले। हाँ। तू भजा के ले गया है और मन्नै बहू चाहिए, वा नहीं तो और चाहिए। तो मालकिन, इसका रिश्ता कित कराऊं दोबारा? जिसकी बहू गई ने 2-3 दिन होए हैं, कुण छोरी देगा इस घर में? के बोल रहा है? कौन छोरी देगा? मेरे तै ना पूछे, अपने आप नै पूछ या बात। कौन देगा अक ना देगा, मन्नै बहू चाहिए। और कै दिन के भीतर? 5 दिन के भीतर। मालकिन, गुड्डा गुड्डिया खेल कोनी हो, और ना बाळकां का काम। हथियार ठा ल्यूं? ना मालकिन, वो तो ताम समाज सेविका बन रहे हो और हथियार ठाण की बात करण लाग रहे साथ में। के बोल्या? तू मन्नै सिखाओगा? अपनी औकात में रो, औकात पार मत कर। सुण गई? के हूँ अर के नहीं सूं, वो मन्नै बेरा है। तन्नै ज्ञान सिखाण की जरूरत कोनी। ना मालकिन, मैं किसे नै किमे ना कहूँ, मैं तो मेरी जुबान का ताला ही मार रखा है पहले तो। और सुण, तू क्यों जिंदा है? मेरी वजह तै। ना जणू उरै ना बैठा पांदा। सुण गई? हाँ मालकिन। कित पांदा? ऊपर। अर क्यां की खातर जिंदा छोड़्या है इब? बेरा होगा? बहू ल्याण ताईं। बहू? हाँ। कित तै ल्याऊंगा जी? अधर। कित तै तो ल्यो चाहे, मन्नै बहू चाहिए। अर बहू भी वा चाहिए जो मेरे बेटे की वंशवेल चला सके, नाम चाल सके, समझ गया? छोरी आली नहीं। तो जी, किसी के माथे पे थोड़ी लिखा हुआ है कि इसका छोरी होगी कि छोरा होगा। बार बार फेर माथा माथा, छोड़ेगा कि ना छोड़ेगा इस टप्पे नै? ना मेरे बेटे नै जाणे सै ना। ठीक सै मालकिन, 5 दिन का नहीं, 7-8 दिन का टाइम तो दो कम से कम। ना ना, पाँच। ना तो ठीक सै मालकिन। ऊपर जाण की तैयारी कर लिए। ना ना, मैं बाळक बच्चे आळा हूँ, जे मैं मर गया तो मेरे बाळक रुळ जाएंगे। मैं आपका काम कर दूंगा। कद कर देगा? 5 दिन के भीतर भीतर। हाँ, आणी चाहिए। हाँ, और वा होगी जिसका छोरा होगा। हाँ, ये हुई ना बात है। ठीक है मालकिन। उठ जा। ये बनेगी बात। 5 दिन का टाइम दे दिया, अर वा ए बहू आओगी जो मेरे बेटे का वंशवेल चालेगी। चल। जान बची, लाखों पाए। हे भगवान, अच्छा धर्म संकट में घिरया, समझ में ना आंदी के करूँ के ना करूँ। के रास्ता लिकड़ेगा बेरा ना। अर देख रविंद्र, तन्नै हाँ तो भर ली, फिर कड़ै तै किसा रिश्ता ल्याऊं, बता। छोरा हो चाहे छोरी हो, वो तो भगवान की देन हो है। अर किसका पहले बेरा पाटा है कि इसका छोरा ही होणा है। के करूं, लागै तेरी मौत तो इनका हाथ लिखी है। हूँ तो देख, समाज सेविका बणी हांडै है, अर दुनिया खातर छोरा इतना बढ़िया बिजनेसमैन है, फिर इनकी असलियत मैं जाणू हूँ, ये जाणै है, अर वो राम जाणै है, अर जो पहले रिश्ता करा था वो छोरी जाणै है। बेरा ना उसके लिख के करा होगा इननै, बेरा ना वो जीवै भी के मर गरी। अर मेरे बाळकां कान्नी देखूं तो इसका ब्याह कराणा ही पड़ेगा, नहीं तो मेरी मौत तो तय है। अर जो छोरी आओगी, बेरा ना उसके भी कर्मां में के लिख राखी है, के उसके लिए बनेगा, के नहीं, सब ऊपर आळा जाणै है। हे भगवान, जो भी करै ना, न्याय का काम करिए बस तू, बस। इब किसका कराऊं? कोई गरीब घर की छोरी देखणी पड़ेगी अर बातां में लेणी पड़ेंगी भाई, जिब इसका रिश्ता हो सकै है। अरे, साइट क्यों नहीं चाल रही आज यार? संजय। हाँ माँ। के करे बेटा? के करूँ था माँ, एक साइट कोन चाल रही है, वाईफाई बंद हो गया, बेरा नी के बात हुई। तो बेटा, मैं भी किसे काम खातर आई हूँ। तो हाँ बता माँ, तेरी तो सारी हाण सुणूं हूँ मैं। वो रविंद्र आया था। अच्छा। हाँ। और उसते मन्ने सारी बात खोल के कह दी। और तेरा बेटा दूसरा ब्याह की तैयारी करी। तो उसने बेरा तो नहीं लग गया है ना, अक वा जो मारी है, वा मन्ने मारी है, मरी कोन्या? उसे पे ठोक दी। अच्छा। हाँ, मैं तन्ने रिश्ता कराया था। हाँ। और तू ए लेके भाज गया रात ने। अच्छा माँ, एक बात सै। पासे पलटना कोए तेरे ते सीखै है? के कह दे तेरी माँ ने, अनीता। हाँ। अनीता ने तो बेरा है माँ। हाँ। अच्छा, फिर और के कह था? और के कह था? और तो बोल्या, फिर मैं बताई थी। माँ, याद है, तू जिंदा किस वजह तै है? मेरी वजह तै। ना मेरा बेटा कदे का ऊपर पहुंचा दे रहा। फिर उसको सब समझ में आ गई। सारी हाँ भर ली। सारी हाँ भर ली? क्या क्या हाँ भरवाई है आपने? वा ए बहू ल्यावैगा जो तेरी वंशवेल चालैगी, अर जो छोरी जाम देगी तो वो ए काम फेर कर देंगे। किसने बेरा पाटैगा? तो माँ, एक बात बता ने, न्यू छोरी जाम कद ताईं चालता रहेगा यू? बैठी हूँ ना मैं। हाँ। किस बात की सोच है? फिक्र मत करे, मन्ने रविंद्र तै खोल करी है, इस घर में बहू आवैगी तो वा ए आवैगी जो छोरा जामैगी। माँ, या बात तो ठीक सै, पर वो मान्या क्यूकर? इस एरिया में कोई सा है जो तेरी माँ काम कह दे अर वा ना माने? मौत का नाम कौन है? अनीता जांगड़ा। हाँ माँ, या तो सही कहे तू। तो उसने मानना पड़ेगा। ठीक सै माँ, कितने दिन का टाइम दिया है? 5 दिन। बस? बस। और ठीक हो गया। 5 दिन के भीतर बहू टनाटन। बस माँ, इस खुशी के अवसर पे एक काम कर। क्या? तू मेरे खातर ब्रेड का हलवा बना। अर या देख, साइट भी चाल पड़ी। न्यू कहा कर ना, एक काम सूधा होण लाग जा, फिर सारे सूधे होते चले जाएंगे। 5 लाख रुपए क्रेडिट होए हैं इब्बे। अच्छा। हाँ। वाह जी वाह। हाँ, ये इब्बे मैसेज तो आया है इसमें, देखा मैंने, मुंह करके देख। हलवा क्यों, मैं तो सारे बगड़ में मिठाई बांटूंगी, लेकिन इब्बे नहीं। इस घर में खुशी आ जाएगी जिब। समझ गया माँ मैं तेरी बात। इब तै इस घर में त्योहार जब मनाएगा, जब इस घर में वारिस आ लेगा। सही पकड़ी बेटा, आवाज तो माँ की 1 मिनट में पकड़ जाए। बेटा किसका है फिर? बेटा भी तो अनीता का है। चलो, मैं तो थोड़ा काम कर लूँ माँ। हाँ, ठीक है बेटा। ओके। मैं तन्ने रोटी बना दूँ। ठीक है माँ। और तू कर ले काम। ओके। ठीक है। जबान की पक्की लकड़ी माँ तू। अच्छी बात करे। अर बेटी, यो वो हार सै ना जो मन्ने घाल्या सै। हाँ माँ। अर वा ए साड़ी सै, सामान तो सारा वो ही सै जो मन्ने भेज्या था। रविंद्र। हाँ माता जी, देखो, इनके घर की कंडीशन का तो आपने बेरा है, लेण देण तो और कुछ कोन था, बस छोरी थी, वो उन्ने दे दी। रविंद्र, डरे क्यां तै है? अरे तन्ने तो बढ़िया काम करया सै। अरे के कह सै? सूखी छोरी थी। अरे धन का हमने करणा भी के सै? हमने तो एक संस्कारी बहू की जरूरत थी, जो मिलगी तेरे जरिए। ठीक है भाई संजय। अच्छा माता जी, मैं चाल आया। अरे भीतर चाल के मैं दूध दाध पी के जाइए। हाँ, हाँ, ठीक है मेरा बेटा, के बात है? न्यू बटला क्यां तै हो रहा सै? पैसे दिए थे, कोट ना खरीद्या। माँ, यो खातिरदारी मांग रहा सै। अरे मेरा ऐसा जी करे सै अक इसने हल्दी गेर के थोड़ा हा दूध प्या दूं, इसका जाडा हा उतर जा। सही पकड़े बेटा। फिर चल। आ जाऊंगा मैं। ना, ना बेटा, फेर कुआं के, इब्बे बांट दे। ना, चलो। जो मेरा काम था, देख, पूरा कर दिया मैंने, बस। रविंद्र। जबान लड़ावे। ना, ना संजय भाई, ठीक है माता जी। माँ, न्यू क्यां नै करे, खुशी का मौका सै, जाण दे इसने, तगाजा होगा। हाँ, नहीं? हाँ। हैं? हाँ, ठीक है माता जी। चलो संजय, चल बेटा। बेटी, एक बात पूछूं? हाँ माँ, पूछो। तेरे घर परिवार में के के सै? माँ, एक छोटा भाई है। अच्छा। माँ है और बाबू। अच्छा, तो बेटी, रविंद्र ने बताया किमे गरीबी काम सै? वो माँ जी, कई साल हो गए, बाबू थोड़े बीमार चाले हैं, भाई छोटा है, तो ज्यांतै। अच्छा, फिर कोई बात कोनी बेटी। अरे, घबराण की कोई जरूरत कोनी। अपना धन तो बताया ही होगा, ओला बोला पड़्या सै, धन की तो कोई कमी ही कोनी। माँ, मेरी इसी कोई बड़ी बड़ी ख्वाहिश सपने कोना। अर ऊँ भी, यो तो मेरी किस्मत तै ज्यादा मिल गया मन्ने। हम तो बचपन तै लेकर आज तक एक गरीब परिवार में पले बढ़े, जितना भगवान ने म्हारे ती दिया है ना, हमने तो उसमें ही अपना गुजारा करना सीख्या सै। कुछ ज्यादा ना चाहिए, बस नू कह्या करें, पहरण नै कपड़े अर दो टेम की रोटी सुख तै मिल जाओ। हाँ, हाँ, जो उस घर में तन्ने देख्या अर जो सीख्या, उसने सब भूल ज्या। इस घर में सब कुछ मिलेगा तन्ने, खाण नै रोटी, पहरण नै कपड़ा। फिर हाँ, एक बात है, मेरे बेटे का ध्यान रखेगी। ध्यान रखना है? माँ, मैं किमे समझी ना। बेटी, उसकी खुशियां का, उसका थोड़ा स्वभाव गरम सै। अच्छा। तो जो वो कहवै, उस तरह ही करती रहिए, बस। माँ, इब घर में जो भी इंसान है, किसे न किसे का काम पसंद आवे, किसे की सोच पसंद आवे, ना पसंद आवे, अर नू कह्या करें, धणी बीर में तो तकरार होंदी ही रह्या करे। इसमें कौन सी बड़ी बात है? कुछ मैं उनकी चीज सीख लूंगी, कुछ वे मेरी चीज सीख लेंगे। हाँ, हाँ, बेटी, तै उसकी सीखण की ध्यान राखिए, ठीक है? जितना मेरा बेटा बोले, उतना ही करती रहिए, बस इतनी सी तो बात सै। माँ। उसकी खुशी में तेरी खुशी है। आई माँ, तम इसी बात करो, मैं के कोई गुड़िया थोड़ी हूँ अक चाबी भरी चाल दी। नू है ना, देखो, स्वभाव में तो अगर खुशी की बात है तो मैं भी खुश हूँ, अगर कुछ बात मन्ने बुरी लागे तो गुस्सा आच्छो तो मन्ने भी आवे है, दुख भी होवे, वो तो नॉर्मल बात है। हाँ, हाँ, तो यही तो कहूँ सूं बेटी, मेरे बेटे के रंग में ढलना पड़ेगा ना इबे। पीहर थोड़ा है यो। ना माँ, मैं कोशिश करूँगी। हर लुगाई तो वो एक काम करया करे जिससे उसका घर बसे। हाँ। म्हारे गरीबी बहुत थी, अर इतने साल हो गए, मेरा बाबू बीमार चाले था, फिर भी मेरी माँ ने कदे भी इसा कुछ काम ना करया अक उन्हें पसंद ना आवे या फिर उनका घर टूटे। तो अपनी माँ ते तो ये सीख मिल्या करे हर छोरी ने। राइट। तो आप उसकी चिंता ना करो। संस्कार तो एकदम बढ़िया ले रही। अच्छा, न्यू बता। हाँ। तेरा हार पसंद आया? महंगा बहुत है यो। तो माँ, के जरूरत थी इतना महंगा हार की? किसी बात करे सै, मेरे घर की लक्ष्मी है अर मेरे आंगण में अच्छी लागेगी। औरां तै मतलब के मन्ने? बात वा ना है माँ, महंगा और सस्ता का के होता, चीज तो पसंद आनी चाहिए। आपने बेरा है, 2-3 साल पहले मेरा बाबू भी एक एक रुपया जोड़या करता। अब मेरी एक बेटी है, उसने बड़े रंग चा तै ब्याहूँगा, अपना मनपसंद घर में ब्याहूँगा। और जब तै वे बीमार हुए हैं, वो पैसा भी लाग गया और उनके सपने भी टूट गए। और आज जब एक जोड़ा चुन्नी बेची हूँ ना, तो मैं मत समझ सकूँ अक उनके मन पे के बीतती होगी। बात सुन, फोन करके अपनी माँ तै न्यू कह दिए, इस घर में मैं बहुत खुश हूँ। और रही बात पीसा धेले की, तू हमने खुश राखिए, उन्हें हम खुश रखांगे। ओके? ना माँ, तमने इतनी तकलीफ ठाण की कोई ज़रूरत ना है। देखो, बेशक है ना, आज टेम बदल गया, पर मेरे माँ बाप जो संस्कार, जो परंपरा मेरे दादा दादी ने निभाई, परदादा दादी ने निभाई, वह वे निभावें हैं। वे तो छोरी का घर का पानी भी पीना हजम ना करें, तो सहायता, सहायता कदे भी ना लेवें। न्यू तो मेरी बुआ भी कहंदे कहंदे घर में ब्याह राखी है, पर आज तक उन पे कोई हेल्प ना ली। बुरा तै बुरा टेम देख लिया मेरी माँ ने। बेटी, वो बखत था और, अर इब किमे सै और। कौसी जिंदगी में जीण लाग रहे सैं तेरे माँ बाप? इनको आजकल तो बेटी का खांदे आनी थोड़ा सा भी खड़ता ना माने। माँ। और बता, वो किसी काम की रिश्तेदारी, जिब दुख सुख में ही काम ना आई। थारी बात अपनी जगह ठीक है, पर वे इन परंपरा ने अपना गुरूर माने हैं, और गुरूर तोड़ना तो अच्छी बात ना होती ने। चलो, वा उनका सौभाग्य, जो ना माने तो देखो, हम ही म्हारे फर्ज तै उल्टे ना हटां। किसे टाइम भी फोन कर देंगे, आधी रात नै तैयार पावांगे। ठीक सै माँ। ठीक सै तो न्यू कर। हाँ। इब या अपणी रसोई सै अर बढ़िया सा खाणा तैयार कर ले बेटी। ठीक। ठीक सै, मैं तो बाट ए न्यू देखूं थी, अक बहू आवै अर खाणा खुआवै। हाँ माँ, मैं ये बणा के लाई। ठीक सै। अच्छा, थामनै थारे बेटे नै पसंद के है खाणा, के बणाऊं? वो मेरा बेटा बता देगा, जो बेटा खावैगा वही माँ खा लेगी। चलो ठीक है। ठीक है बेटा, जा। बेटा बतावैगा अर फेर खाणा पकाइए, जे बेटा तै बाहर चालेगी तो फेर देख लिए, याद ए रखेगी। वो मैं न्यू पूछण आई थी, माँ न्यू कहवै थी, मेरी पहली रसोई है तो वो ए बणाऊं जो तमनै पसंद है, तो के बणाणा है रसोई? जो आपनै पसंद है ना, वो ही बणा लियो। किसी बात करो हे मामने, हमनै तो वाही बात है, तीन टाइम में तै दो टाइम चटनी रोटी अर एक टाइम दाल खा के गुजारा करै। अच्छा। थारा अर म्हारा तो रहणा सहणा अलग अलग है ना। दिक्कत ना मान्ने, इब तू इस घर में आएगी ना, तन्नै अपणी पलकां बिठा राखेंगे हम, किसे चीज की कमी महसूस कोन्या होण दें। रही बात बणाण की, तो शाही पनीर बणाणा आवै है? हाँ, मैं रेसिपी देख के बणा लूँगी। हाँ, एलईडी लाग रही है परले कमरे में बहुत बड़ी, ठीक है, उसमें बोल दिए शाही पनीर कैसे बणे, उसमें देख के अर फेर बणा लिए। इतने तो पढ़ लिख रही हूँ मैं। अच्छा, वो सॉरी, थोड़ा हाँ, मैं सोची मैं कदे। ठीक है, और फ्रिज में सारी चीज हैं एडवांस, कुछ भी चीज की दिक्कत लागे, माँ तै कह दिए, ना वो रामू है अपणे, उस तै कह दिए। ठीक है। और? और तो तू बता। नहीं, मतलब, शाही पनीर के सिवा और कुछ? और तो रोटी बणेगी। ठीक है। रायता बणा लिए, सलाद काट लिए, ठीक है, और मिठाई वगैरह रखी है बस। ठीक है। हाँ। इब तो टाइम ना होया है ना? क्या का? खाणा बणाण का। हाँ, टाइम रह रहा है। बैठ सके तो मेरे तो बात कर सके, कोई दिक्कत कोनी। नहीं, तम बात कर लो, कोई दिक्कत नहीं। अच्छा लग रहा होगा? हाँ। मतलब, न्यू सफोकेशन सी तो नहीं हो रही है? ना, ना, सफोकेशन वाली कौन सी बात है? अच्छा, ठीक है, मैं खाणा बणा लूँ। रुक जा, 10 मिनट पाछै बणा लिए खाणा, मैं के रोकूँ हूँ? बात कर ले, बात करण खातर बैठी है ना। हाँ, बोलो, के बात करणी है? कौन सी क्लास ताईं पढ़ी है? पढ़ाई कित तक करी है? ग्रेजुएट हूँ। ग्रेजुएट? हाँ। कौन से कॉलेज में जाया करती? हमारे शहर में ही था। कॉलेज का क्या नाम है? कॉलेज का क्या नाम है? सॉरी। वैस कॉलेज। वैस कॉलेज। अच्छा, सब ठीक रहा कॉलेज में? हाँ, सब ठीक था। क्यों? कोई, मतलब, किसी प्रकार की दिक्कत? दिक्कत? ना तो, दिक्कत क्यों होती भला? बस में जाया करती? हाँ, कदे कदे ऑटो में भी। अच्छा। नहीं, बस जनरल नॉलेज। जनरल नॉलेज? ये क्वेश्चन कौन सी किताब में आवेंगे? आगे चाल के काम आवेंगे ये क्वेश्चन। अच्छा। अच्छा, थोड़ा हाँ, पास्ट के बारे में बताना पसंद करोगे? कोई कुछ हो नहीं, इब तो देख क्लियर, कोई दिक्कत कोनी। अगर कुछ मतलब ऐसा हो, कोई लाइक वाइक आप किसी नै, मतलब थोड़ा। किसी बात करो? नहीं, मतलब होना चाहिए, हस्बैंड वाइफ के बीच में सारी बात क्लियर हो जाए तो अच्छा हो ना। तो बस थोड़ा है, नो। ऐसा कुछ ना था। पापा बीमार होए पाछे ये चीज सोचने का कदे टाइम ही ना मिला। बस न्यू था, क्यूकरे पढ़ाई पूरी हो, कुछ जॉब वगैरह करूँ तो माँ का सहारा बनूँ। अच्छा, जॉब ट्राई करी? हाँ, करी थी, पर तो फिर? उससे पहले शादी हो गई, इंटरव्यू का रिजल्ट आया ना था। अच्छा, मतलब पक्का कुछ नहीं था पास्ट में वगैरह? हाँ। नहीं, आप किसी नै करते हो लाइक वगैरह? हाँ ना, ऐसा कुछ ना था। अच्छा, अच्छा। तो फिर सब ठीक रहा कुल मिला के? हाँ। और ये जो किसी बात का शक है आपने? ना, शक होगा तो मैं दूर कर लूँगा, कोई दिक्कत नहीं। हाँ, हाँ, आपने ज्यूकर ठीक लागे, आप पता लगा सको, हक है आपने। वो मेरा काम है, उस चीज़ की टेंशन ना ले तू। अच्छा, न्यू बता, यो खाणा बनाणा कित तै सीख्या इतना स्वाद? तन्ने चाय बनाई थी ना थोड़ी देर पहले, मन्ने बहुत पसंद आई। तो मन्ने उम्मीद है कि वो जो शाही पनीर बताऊँ ना, यो तू घणा बढ़िया बनाओगी। तो इसके बारे में थोड़ा बता। वो तो मेरी माँ ते बनाना सीख्या था। वो के है ना कि मेरी माँ का हाथ में अच्छा जायका है, वे जो भी बनावे वो सब टेस्टी होया करे। अच्छा, बहुत बढ़िया। अच्छा, तेरे नॉलेज खातर तन्ने एक बात बता दूं। हाँ, हाँ। जो मैं कहूँ ना, जिंदगी में भूल के भी उसका ना में जवाब मत दिए, ठीक है? ठीक है। ना में जवाब देने वाले आदमी मन्ने बिल्कुल पसंद कोनी। काम मेरा कह्या ओड़ करिए या ना करिए, पर जवाब हमेशा हाँ में आना चाहिए। कोशिश करूँगी। कोशिश? कोशिश नहीं, या बात भूलिए ना। ठीक है। पक्का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो डरे क्यों है? मैं कुछ कह थोड़ी रहा हूँ, आराम तै बात तो कर रहे हैं। मैं खाना बना लूँ एक? आज तो राम ने राम बरसा के जाडा घणा ही कर राख्या है। रविंद्र, उरा आ ना भैया। हाँ भाई देवेंद्र। सुना दे, क्या हाल है? बस भाई, ठीक सै। कड़ै हांड रहा है? आड़े हांड रहा हूँ भाई गाम में, मन्ने के ठिकाणा और। मेरी बात सुन। हाँ। मन्ने तेरे तै कई शिकायत है। यार, मन्ने के कर दिया ऐसा? बता, जिससे मेरी शिकायत आएगी तेरे धोरै। अच्छी बात तो सै कोनी तेरी। वो म्हारे संजय के तो तन्ने दो ब्याह करा दिए और म्हारा आड़ै तन्ने एक भी नहीं कराया है। भाई, देख, तेरा रिश्ता कराऊं तो था, फिर तेरी माँ न्यू बोली भई पढ़ी लिखी होनी चाहिए और सरकारी नौकरी लागेड़ी होनी चाहिए। बता, कोई छोरी भी सरकारी नौकरी लागेड़ा मांग्या करेगी? अच्छा। मेरी माँ की तो तन्ने बात मान ली। थोड़ी बहुत लाज शर्म करके मेरी भी बात मान ले, हैं? मैं भी तो तन्ने न्यू कहण लग रहा हूँ, करा दे रिश्ता। और एक चीज बता, तन्ने जिसा वे संजय और अनीता चाची और सैं, उनका तन्ने दाऊं बेरा है। तन्ने वो जो पहली बहू लेके दी थी, उसका तो भेद चलवाया नहीं, अक कित गई, कित ना गई, तन्ने दूसरा ब्याह करा दिया। क्यों? पहला कम तै कम इतना तो बेरा पाड़ रे तू, अक वा बहू गई कड़ै, न्यू एक रात क्यूकर गायब होगी। भाई देख, संजय पै पूछ ली, उसकी माँ पै पूछ ली, अगले तो न्यू बोले झोला ठा के भाज गई। इब तू उनका घर कुणबा में सै, तू बता दे, तन्ने बेरा हो थोड़ा बहुत तो। मेरी बात सुण, मन्ने के है, मन्ने आप तन्ने बेरा जांदे धमका दे हैं, मैं आप डर के रहूं सूं उनतै। हाँ। लेकिन या है बात, डर मन्ने भी लाग्या है, जिब उनका दूसरा ब्याह करवाया है, क्योंकि मेरी भी जान है ना, खतरे में आ गई थी। मरे यार, तू तो बिचौलिया है, तन्ने तो डरना ही नहीं चाहिए। तू तो हर एक डर का आगे खड़ा होकर अड़ के जीत हासिल करूंगा। भाई, इनका आगे तो है ना, यमदूत आ जा है ना, वे डर जा। इसे माणस हैं, तन्ने बेरा कोनी इनका किसे हैं ये। पर या गलत है ना, और जै कल नै इसी कुछ हरकत अगर इस गेली कर दी, फेर? अरे भाई, जितने सांस इस ताईं भगवान ने दे राखे हैं, उतने तो लेवेगी या। बस बाकी इसके कर्म हैं। हाँ, या ए बात मैं तेरे ते समझाना चाहूँ हूँ। तू डरे ना ना, जितने सांस तेरे में घाल रखे उतने सांस तू भी लेगा। ना तो एक कम ले और ना एक फालतू ले, फिर क्यों डरदा हांडै तू? भाई, डर मेरा कोनी मन्ने मरण का, मेरे बालक। तेरे बालकां नै मैं संभालूंगा मैं। तू मजाक का में ना आवे, इस बात नै तू मजाक में ले रहा है के? तन्ने बेरा कोनी कितने खूंखार आदमी होवे, हैं? यार। तन्ने खुद नै डर लागे है, तू मेरे ते कहण लाग रहा है। यार, पर मन्ने न्यू बेरा है, अक तू है ना, बेशक हो, लेकिन तेरा जो कलेजा है ना, कालजा, वो बहुत करड़ा है। इस बात नै तू समझ यार। भाई। पर इस चीज की सल्ला भी तू ही घाल सकै है। अक वा जो पहला बहू थी, वा कड़ै गई, कड़ै ना गई। तो सल्ला कड़ै तै घालूं, कोई सुराग ए कोनी मिलण लाग रहा। जो छोरी के माँ बाप सैं रो रो के पागल हो लिए हैं। बोल्या, इतनी सूधी छोरी थी म्हारी, हैं, अर इतना बड़ा इल्जाम लगा दिया, झोला ठा के भाजगी, किस गेली भाजगी। ये बताओ ना, के जवाब दूं मैं? मन्ने खुद नै शर्म आवै, उनके सामने जाऊं जिब मैं। शर्म आवै ना तो बेशरम हो ले, मेरी मानो तो। जवाब दे दे उननै। के जवाब दूं? अरे भाई, मन्ने कोनी बेरा, अगला जाए पूछ लियो। हाँ, अगला आके अपन पूछ लेंगे। पूछ ली, नाट गए। नाट गए तो बस ठीक सै, ले बस केस सॉल्व है फिर वो। तो बस फिर तू क्यूँ जिक्र करे फिर इन बातां की, जब अगला ने कोई एतराज कोनी तो? जिक्र करूंगा भाई, जब तक तू मेरा ब्याह नहीं करागा, इतने न्यू ही जिक्र करूंगा। और मेरी बात सुन, आज यो जिक्र करया है, जब तड़का दूसरी गली में मिल्या, तड़का कोई ना कोई और जिक्र ल्याऊंगा तेरा आगे। यो जो संजय का ये मैंने दूसरा ब्याह करा है ना, यो मेरा आखिरी ब्याह मान ले, मैं इसके बाद कोई रिश्ता कराऊंगा कोनी। किस्से का भी? किस्से का भी। भाई, एक तेरा छोटा भाई है, देख, तन्ने मेरी कसम लागे, तू मेरा रिश्ता करा दे। देख, मेरे भी सपने हैं, अक आंगण में बाबू बाबू करता कोई बालक हांडे, सांझ ने मेरे धोरे फोन करे, अक बाबू मेरे खातर किट कैट लेके आइए, चॉकलेट लाइए। अनाथ आश्रम घणे हैं, उड़ै ते ल्या। एक नू कह अक स्याणा कड़े रह गए, आ जाओ ने, खाणा बणा राख्या, खाणा खा ल्यो, सीळा हो है। अच्छा, तो या बात सै। न्यू कहा करे, बहू और गाड़ी दूसरे घर सुथरी लाग्या करे, खुद का आ जाए ना, उसकी किस्त कोनी पाट्या करे उनकी दोनों की, समझ गया? हाँ, ये कल्ला काड़ा लखावै सै, जो सच्चाई वो मैं कह दी, मेरा ब्याह हो रहा है। फिर इब कित के नौकरी करे तू? हाँ? इब कित के करे तू? इब के करूँ था, किमे काम कोनी। वो डोमिनोज छोड़ दिया? पागल हो रहा है वो, मैं तो बस न्यू है, पार्ट टाइम चल जाऊँ 5-6 घंटे। नाइट शिफ्ट है क्या? नाइट शिफ्ट करूँ। तै पिज्जा खाण ना आजिए, पहले कह दूँ, तू रुपये कोनी देगा, मेरी तनख्वाह तो कटवा देगा उड़े। तो यार एक बात बता, क्यों होया हफ्ता में चार दिन तो आऊँ पिज्जा खाण खातर, कुण से घणे खाऊँ? भाई, मेरे ख्याल तै कुंभकर्ण ने भी कम भूख लाग्या करदी, तन्ने घणी लागे है। तू 12 से 13 रुपया पिज्जा खा जाए एक बार में। सुन, न्यू बता, बढ़िया पिज्जा कौन सा होगा? बढ़िया पिज्जा होगा भाई, सात आठ टॉपिंग वाला, जिसमें नरी वेजिटेबल पड़ी, वो होगा। कै एक रुपया का होगा? वो 700-800 रुपया का आ जाएगा। बस? और डिस्काउंट? डिस्काउंट तो देख, तू तो मेरा दोस्त रहेगा। तेरा तो न्यू लगा ले, जो 800 की चीज हो, 600, 700 में करवा दूंगा। बस फिर ठीक सै, पर उधार करनी पड़ेगी। देख तन्ने मेरे धोरे हाँ, 150 रुपया, हाँ। आ भी नहीं जाएगा। 150 रुपया पड़ा मेरे धोरे यार। ना, ना, 150 बाकी पड़े तो 450 की उधार कर लिए। ना, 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 बोलो। हैं कि ये देख, लाड़ भी हांडे हैं गाल में, बता। इनका गैल गैल तू ले। ना, ना, मन्ने क्या होना इनके गेल। क्यों? हाँ, अरे भाई देख, मैं तन्ने कहूँ, गेड़ा मारदा रहिए। पिज्जा हाउस में? अरे पिज्जा में छोड़ यार। तो? मैं तो देख संजय और का कहूँ। ओ भाई, वो नई जनानी सुन, आई है। हाथ जोड़ू हूँ मैं, मेरा जिक्र ना कर ले। मैं ना तो उनके घर में जाके राजी उनके, और ना मैं जाऊँ। और तेरे तो ब्याह में भी ना बुलाया उनने, की बात है? कोई बात कोनी ना, ब्याह भी ना बुलाण दे। कोई तो वजह होगी। जाके भी राजी कोनी नू, बिना बताए करे, दूसरा ब्याह कर लिया और वो करे तो मैं जाके भी राजी कोनी। मैं 2 किलो लाडू नू ल्याई खा लूंगा। अरे तो भाई गोद में ल्याए सै, इसी वो बात कोनी। बस तो फिर। हाँ, लेकिन यार घर कुणबा आले तो बुलाने चाहिए थे, देख। के? कोई बात कोनी ना। ओम नमः शिवाय। गुरुजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। और ठीक है? मैं तो ठीक हूँ गुरुजी। फिर जो होण लाग रहा है ना, वो बहुत गलत होण लाग रहा है। मैं तो मुश्किल ते टाइम काढ के और छुपदा छुपांदा आपके धोरै आया हूँ। चेला, के होण लाग रहा है? मेरी बात सुन। हाँ गुरुजी। वर्तमान की चिंता इंसान ने कदे भी नहीं करनी चाहिए। जो कुछ होगा, जो कुछ होण लाग रहा है, सब बढ़िया होण लाग रहा है, बढ़िया ही होगा। गुरुजी, वर्तमान तो इसा कट जाओ ठीक सै, लेकिन जो आगे आने वाला टाइम है, मन्ने उसने देख के ना घबराहट होण लाग रही है और मैं जिद इतना चिंतित हो रहा हूँ। बच्चा, कल नाम है काल का, कल की चिंता छोड़, आज देख, आज के होण लाग रहा है अपना आज और ईब, बस यो ही टाइम अपना है। अपना तो, मेरा तो मन्ने कोई दिक्कत कोनी जी। फिर जी, आप देखो, संजय है और उसकी माँ है जी, मन्ने संजय का ना दूसरा ब्याह करवा दिया। अब मन्ने चिंता उस छोरी की होण लाग रही है, उसका दोबारा जो ब्याह की गई है। बेटा, मेरी बात सुन, तू मन्ने आज बतावै है अक दूसरे ब्याह करवा दिया। मन्ने सारी बातां का पहले ही बेरा है। मन्ने उस घर में प्रवेश करे 20 साल हो गए, मगर पल पल की खबर है मन्ने अक उस घर में के होण लाग रहा है, के होगा और के हो लिया। तो गुरुजी, जो पहले संजय की बहू थी ना, उस गेल के होया है, वो ही बता दो। ना बच्चा ना, गुरुजी बताया नहीं करते। गुरुजी अपनी अंतर्दृष्टि ते देख्या करें हैं, अक होण के लाग रहा है और होगा के। तो गुरुजी, उस घर की बागडोर तो आपका हाथ में है। इब जो अनहोनी होंदी दिखण लाग रही है मन्नै, उसनै तो टाल दो कम तै कम। के कहै? किसे की आई किसे पे टल नहीं सकती, किसे का भला कोई कर नहीं सकता। जो कुछ होना है, जो कुछ होगा, ऊपर आला के हाथ में है, सब कुछ उसके हवाला छोड़ दो। खुद चिंता मत करो, तो खुद अपना कर्म करो। गुरुजी, न्यू कह रहे हैं, गुरु रास्ता तो दिखाया करै अर सूल की है ना, सूल में टाल दिया करै। जो छोरी आ री है ना, मन्नै लागै है उसकी मौत निश्चित है उस घर में, क्योंकि उनकी डिमांड या थी कि वा छोरी आणी चाहिए जिसकै छोरा हो अर म्हारी वंश बेल आगे बढ़ावै। इब देखो जी, छोरा छोरी होणा के इंसान का हाथ में हो है? या तो मैं समझाण लाग रहा हूँ, जिसके जो कर्म में लिख राख्या है, जिसके साथ जो होना है, वो तो होके रहेगा। इंसान कुछ नहीं कर सकता। दूसरी बात, जो कन्या उस घर में प्रवेश करे है, तू उसकी चिंता करे है ना? हाँ गुरुजी। व्यर्थ है तेरी चिंता, तू ना करे। उसकी चिंता करण आला विधाता ऊपर बैठे है, वो अपना आप करेगा सारे काम। भगत, तू सिर्फ तेरी चिंता कर, तेरा भविष्य देख। अगर संवार सके तो संवार ले, क्योंकि तेरे रास्ते में बहुत घणी बाधाएं आने वाली हैं। गुरुजी, मेरी तो मौत मन्नै निश्चित दिखै है, अर यो भी बेरा है कि संजय अर उसकी माँ के हाथी मैं मारा जाणा हूँ। ये भी गलत, क्योंकि मरना जीना उसने लिख राख्या है, किसने किस टाइम मरना है, किस टाइम जीना है। और दूसरी बात, ना तो कोई मारने वाला है, ना कोई बचाने वाला है। हाँ, इतना है, इंसान अगर अपने बुरे कर्मां तै अगला जीवन खराब करना चाहवै है, तो वो कर सके है। अगर अपना अच्छा जीवन अच्छे कर्मां तै संवारना चाहवै है, तो वो संवार सके है। दूसरी बात, तन्नै जो करया है, वो तन्नै बेरा है। गुरुजी, मेरी मजबूरी थी संजय का दूसरा ब्याह कराना, क्योंकि जब मैं उसका ब्याह नहीं करांदा ना, वो मन्नै खत्म कर देंदे और मेरे बालक बच्चे हैं ना, माटी मिल जांदे। तन्नै तेरे परिवार की खुशहाल जिंदगी खातर एक कन्या की जिंदगी बलि चढ़ा दी। अच्छा कर्म करया है। और तू के सोचे है, भगवान तन्नै माफ करेगा? अपना जीवन अच्छा बिताण खातर किसी दूसरे का जीवन संकट में डालना, ये कहाँ की बुद्धिमत्ता है? सोच के देख, अब वो लड़की जो आई है इस घर में, अगर वो परेशान होगी, उसके ऊपर कोई दिक्कत आवेगी, तो उसका जवाबदार कौन होगा? तू होगा। यानी कि पाप और पुण्य, इसमें से तन्नै कौन सी चीज़ मिलेगी, तू खुद सोच ले, समझाने की ज़रूरत नहीं है। दूसरी बात, तन्नै कहा कि गुरुजी तो सूली की सूल में टाल दिया करें। टाल दिया करें हैं। हाँ। मैं तेरी बात मानू हूँ, मगर गुरुजी तो रास्ता दिखावे हैं ना, चालना तो आपका काम है, तो मेरा तो कोनी। हाँ गुरुजी, या तो मैं कहूँ। या कहने का फायदा कोनी तेरा। मेरे खातर नहीं, संजय नै उसकी माँ नै रास्ता दिखा दो, उसकी जिंदगी बच जाएगी फिर। उनको रास्ता नहीं दिखा सकता मैं, ठीक है। हाँ, इतना है, अगर कभी टाइम आओगा, वक्त आओगा, तो वो आगे आगे देखी जाएगी। ये फिलहाल उनका जीवन जो है, अंधकार में है। अच्छा गुरुजी। हाँ। फिर मैं चाल्या, नहीं तो संजय उसकी माँ नै बेरा पाट ग्या मैं आपके धोरै आया हूँ, तो बस मेरा तो क्रियाकर्म ही होना बाकी रह जाएगा फिर। यो डर है ना, यो निकाल दे अपने अंदर तै, ठीक है? ठीक है गुरुजी। हाँ। ओम श्री ओम। जय गुरुदेव, जय शिवाजी महादेव, जय श्री राम। बेरा ना छोरा कित रह गया, बस तावला सा आ ज्या अर मन की खुशी बता दी छोरे ते। सारा काम भी कर लिया। माँ। संजय। के करण लाग रही है? बेटा, के करण लाग रही सूं? करूँ तो किमे कोन थी, बस खड़ी खड़ी तेरी बाट देखूं थी। अच्छा, और फिर ध्यान में आई, मैं थोड़ा बारिश में खिचपड़ हो रहा सै, और मखा मार दियो। तो फिर तू क्यों करण लाग रही, उस पर करवा ले रे। अरे सुन। हाँ। बता दे, इसी के बात सै? खुशखबरी है बेटा। खुशखबरी? के खुशखबरी माँ? बहू पेट तै सै। अच्छा, फिर थमने क्यूकर बेरा लाग्या? कोई चेकअप कराया है ना, कोई टेस्ट कराया है ना? तन्नै बेरा कोनी, वा तेरी मौसी कोनी दिल्ली आली? हाँ। उस तै बात हुई थी। अच्छा। वो सारी बता दे सै, फोन पर बात करती करती पकड़ जा बात नै। और फिर तो तन्नै बेरा ही सै। अच्छा। पहले कभी तो उससे भाई पूछी थी। अच्छा, ले तो खुशी की बात सै माँ, अच्छा हो गया। न्यू है, इतने दिन का सपना था, वो भी तेरा भी पूरा होण आला है, अर मेरा भी होण आला है। अर वो तू कह थी ना, अक बेटा खुशखबरी का दिन आ लेण दे, फिर सारे बगड़ में लाडू बांटूंगी। तेरा लाडू बांटण का मौका आ गया माँ। हाँ, एक बात और सै भाई। के? एक मौका और आ गया। कौन सा मौका माँ? मैं न्यू कहूँ सूं, एक कमी छोड़ राखी सै आपां नै किते। आपां नै क्यां में कमी छोड़ दी? तेरी पैड़ां पर तो चाल रहा हूँ, जुकर तन्नै कही न्यू करण लाग रहा, आगे तो आगे सारा काम ठीक हो रहा है, हैं? और किसी नै कानो कान खबर भी कोन्या, और ना म्हारा नाम बदनाम हुआ, और सारा काम ठीक हो गया माँ। इतनी बड़ी खुशखबरी पे और गुरुजी नै बुलावांगे घर में। खबरदार सै माँ, जब उस इंसान का म्हारे घर में पां टिक गया तो। संजय, किसी बात करे बेटा? इतना बड़ा कारोबार सै ना, उस्से की वजह तै सै। माँ, तू मानती होगी उसनै सब कुछ, भगवान मानती होगी, लेकिन मैं उस आदमी नै कुछ नहीं मानता। अर मेरे आगे बोहड़ के जिकरा भी मत कर दिए उसका। चुप! जो तेरी माँ कहवै, वा ए बात माननी है। अर या तेरी माँ तेरी खातर गलत नहीं कर सकती। सुणगी तन्नै? मैं करूंगी अर तू देखेगा। माँ, तेरी बात ठीक सै, लेकिन तू समझण की कोशिश कर। मैं ना चाहता अक मेरी खुशी में वो आदमी शामिल होवै। बेटा, मेरी बात क्यों नहीं समझता तू? पिछली बार नहीं बुलाया जिबे तो इतना बड़ा दंड भुगत राख्या है। अर इब सुण ले, मन्नै छोरा भेज राख्या सै, अर वो आता ही होगा। माँ, मन्नै कोन्या बेरा इन बातां का, अर ना मेरी इस बात समझ में आती। मन्नै बस इतना बेरा है, उस इंसान की मैं शक्ल देख के राजी कोन्या। तू उस इंसान की शक्ल देख के राजी कोनी, उस्से की वजह तै सारा सब किमे वो है यो। तू मान्नै है इन बातां नै, मैं कोनी मानता। मैं मानूं और तू चुप रहेगा, अर तन्नै फालतू नहीं बोलना, अर कान खोल के सुण ले। हाँ, तू आगी के? कुछ बात हो गई क्या माँ जी? हाँ, बात होगी थी बेटा, गुरुजी आवैंगे, अर इसा ना होवै उसके खाणे पीणे में कोई कमी रह जा, अर साफ सफाई में जै तेरे तै बणै है तो ठीक सै, अर जै ना बणै है तो मैं बाहर तै किसे नै बुलवा दूंगी। ना ना माँ जी, अगर कोई घर में आवे है तो आवभगत की तो सारी व्यवस्था कर दूंगी मैं। पर एक बात बताओ गुरुजी, ये कौन है? इस घर में यो नाम तो मैंने पहली बार सुना है। हाँ रे छोरा, बहू तो समझाई कोनी सै। इस घर में कौन आवे है, क्यों आवे है, वो काम मेरा है, बहू का नहीं। बहू का सिर्फ काम करण का फर्ज है, जो बताया गया उतना ही करणा सै। मैं तो बस यूं पूछूं थी माँ कि बेरा तो कम तै कम। तो मैं बता दूंगा बाद में, जा कर ले तेरा काम। या होड़ बड़ी न्यूए बैठी है कि तेरा आगे, और जो कह दिया नै, रसोई का काम है बहू का, वो संभाल ले। और किसे बात में कमी आगी तो मेरे तै बुरी ना जाण जी। तैयारी करूँ माँ, बता दियो के के बनाना। हाँ, और सुणे। हाँ। मैं लेके आऊँ गुरुजी खातर वस्त्र, देण नै भी चाहिए ना। ठीक। ठीक है, लाग जाओ काम पर, बस आते होंगे। ठीक सै, ले, मेरे तै दे दे, मैं पकड़। ठीक है, मैं जाऊँ। अभी दिमाग खराब होया है, जो चीज मन्नै पसंद नहीं वो ये करेगी। ठीक हो रहा था काम, बेरा नहीं। सुणै है के? माँ, इब कितना टाइम लागेगा? बस बेटा, बात होई सै उसके चेले तै, बस आंदे होंगे। क्या आंदे होंगे माँ? और सुणे, गुरुजी के पैर लेणे हाथी साथ, कदे ना मुंह कानी देखी जाओ खड़्या खड़्या, बता दी तेरे ती, बेइज्जती ना करवा दिए मेरी। देख, गुरुजी, गुरुजी। गए हैं। हाँ, ठीक है, तो फिर पा लेणे गुरुजी। ठीक है, ठीक है। गुरुजी। हाँ। बहुत टेम लगाया, 20 साल तै बस बहुत बाट देखण लाग रही थी आपकी मैं। 20 साल मेरी बाट देखी, जब 20 साल भगवान नै याद करे तो वो भी मिल जाए तन्नै। किसी बात करो गुरुजी? ठीक बात करूँ, हाँ, के बात सै बाबा, बता, क्या खातर बुलाया मैं? बेरे बेरे भेजण लाग रही है। शालू, गुरुजी खातर चाय नाश्ता लेके आ बेटा, तावली सी। बैठ जाओ जी। गुरुजी, 20 साल हो गए, यो छोरा है मेरा, अर पहली ब्याह था, वा चली गई थी घर छोड़ के, अर इब ब्याह सै तो बहू पेट तै है, तो न्यू बुलाए हो, न्यू बता देंदे, बहू पेट तै है तो छोरा सै, छोरी सै। के कही? इस कुकर्म खातर बुलाया मरै? ना ना जी, गुस्से में क्यां तै हो, मैं तो न्यू बुलाए थे। हाँ, पहला बालक नै आशीर्वाद मिल ज्या तो बहुत अच्छी बात हो जी। ये तो गुस्सा वाली तो कोई बात कोनी थी गुरुजी, किसी बात करो आप। जो कहण लाग रही थी ना, उस बात पर डट, फालतू बात नहीं। इसतै ही आशीर्वाद देणा है। इसने जो कुकर्म कर राखे हैं ना, उन्हें तो मैं के, भगवान भी कोनी टाल सकदा। और उनका फल तो भोगणा पड़ेगा। और दूसरी बात अनीता, तू के सोचे है, मेरा आशीर्वाद तै इसने जो करे हैं, यो उन तै बच जाएगा? मतलब ही नहीं। एक बात बताऊं? नमस्कार गुरुजी। या धरती गोल है, या सोच के देख लिए। और फिर भी तू चाहवै है अक इसका भविष्य देखूं, इसका भविष्य मन्नै साफ साफ दिखण लाग रहा है। अगर तू चाहवै है कि इसका भविष्य मैं देखूं, तो मैं देखूं सूं। इसका भविष्य मन्नै साफ साफ दिखण लाग रहा है। अनीता, तेरे छोरे का भविष्य न्यू समझ ले दो धारी तलवार है। जै इसके छोरा हो गया तो न्यू समझ ले छोरे की उम्र बढ़ेगी ना, उसके साथ साथ इसका नाम बढ़ेगा। और जै इसके होई छोरी तो उसकी उम्र के साथ साथ इसका सर्वनाश तय है। गुरुजी, माँ! जाओ। गुरुजी। कड़े के छंडाई पे आओगी इसने? यो मेरा सर्वनाश करण लाग रहा है, मैं इसका सिर फोड़ दूं, दे दे मन्नै किमे। बेटा, के बोलण लाग रहा? गुरुजी न्यू नहीं बोल्या करते। मेरा साला नहीं लगता यो। के बेटा? के आदमी है यो, मेरे घर में बैठ के मेरा ही सर्वनाश करण लाग रहा। अर तू फूक दे इसने। मेरी सुन ले, बता, बता तेरे पेट में क्या है? छोरा है, छोरी है, मन्नै बता। बता, बतावै कोनी के? मन्नै क्यूकर बेरा होगा? और किसने बेरा? और किसने बेरा? बता, मन्नै बता, के है इस पेट में? बेटा। बता। अरे ना, मेरे हाथ तो बेटा, छोड़ दे इसने। मैं करूँ इसतै बात, मैं कर लूंगी आपे, जा तू बात। के बात कर लेगी तू बात इससे? इसने मैं जीता मारूंगा। मैं जी कहने लग रही ना, मैं कर लूंगी बात, बस। दांव डाल समझा दिए। ठीक सै। जो मन्नै चाहिए, अरे, वो होना चाहिए। ठीक सै, जा तू, चले जा। ठीक है मेरा छोरा, बोल। ठीक है मेरा छोरा, बोल, बता। माँ, किसी बात करे तू, के बताऊं मैं? भाई, के बात? क्यों मारण लाग रहे भाभी का? चुप, हाथ भी मत लगा दिए, जड़ै खड़े है ना, ओड़े खड़े रहिए। वा बात तो ठीक सै, पर ताई, न्यू थोड़ी मार रख रहा, मैं ब्याह की ले रहा, मैं मारण खातर थोड़ी ले रहा था। मन को शिक्षा ना सिखाओ मन्नै। और सुन, इस बात का तो मैं भेद पड़वा के मानूंगी। जै अगर होया तेरे पेट में छोरा, तो तन्नै राणी बना दूंगी, और जै पाई छोरी, तो उसके गेलो तेरा भी नाश कर दूंगी। दिल्ली दूर नहीं सै, नेड़े ही है, उसके साथ तन्नै भी मरवा दूंगी। दिल्ली? हाँ, दिल्ली। और दिल्ली तै आओगी दाई, और तेरा कराऊंगी चेकअप, छोरा है अक छोरी। ताई, अच्छी बात कोनी तेरी ये, और न्यू इतना जुल्म करना अच्छी बात कोनी। के बोलण लाग रहा है छोरा? जड़ै सै ना, ओड़े रहिए। तू मन्नै ज्ञान सिखाओगा? इसमें ज्ञान सिखाने वाली कौन सी बात होगी ताई? घर कुणबा छोरा हूँ, ये दिखण लाग रहा है, मैं इतना थोड़ी करने दूंगा गलत भाभी गैल। घर कुणबे का है ना, तो कान खोल के सुन ले। लक्ष्मण रेखा पार करती आणी जोर पड़या करे, और किस तरह कर दी तन्नै वा? चले जाइए। सुन गई? सुन गई। हाँ। भाभी, रोवै ना न्यू। मन्नै तो बेरा है, जो भी करण लाग रहे हैं, सब गलत करे हैं। पर देख, जितनी हो सके मैं मदद करने की कोशिश करूंगा तेरी। और न्यू रोई काम ना चाले ने, इनका तन्नै तो ना बेरा, लेकिन मैं जाणू इनकी सारी सच्चाई, अक किसा अक नहीं। के बात छोरा, गया कोनी तू इब ताईं? जाऊं। के पाठ पढ़ाण लाग रहा है? कुछ ना माँ, जाऊंगा। भीतर हो ले। और बाहर ना लिकड़ जिए। कुंडी लगा ले, दाई नहीं आवे इतने। अर उरा मैं बैठूंगी। इतनी रात होगी, भूख भी लाग रही है। रोटी तो कित खाण ने देवे थे, वे भी ना आए हों डांट तक। पाणी पी ल्यूं, पर पाणी धरया कित है? सुत्ती है। हे राम, के कर दिया तन्ने यो? पाणी तो आड़े धरया रहा करे, आज कित धर दिया? लागे मन्ने खाणा पाणी कुछ ना दे। गेट इस टाइम तो खुला है, बंद कर दो। मेरी बात सुन ध्यान तै। देवर, तेरा दिमाग खराब है के? उठानी, अरे तन्ने मैं बाहर क्यों खींची हूँ? मरवाना चाहोगे सारा कुणबा मिलकर मन्ने। भाभी, मेरी बात सुन, मैं तन्ने मरवाण खातर कोनी आया, मैं तेरी जिंदगी बचाण खातर आया सूं। मेरी जिंदगी बचाना है? के मतलब है तेरा? देख, मेरी बात सुन ध्यान तै। एक भाभी पहला भी आई थी, वा इन कसाइयां ने मार दी इस छोरा छोरी के चक्कर में। Our new ये तन्ने मारेंगे। अर मैं तेरी जिंदगी बचाण खातर आया हूँ, ज्यूकर तन्ने मैं कहूँ ना, न्यू मान ले। किसी बात करे देवर, मैं थमने जाणू कितना हूँ। अर मैं क्यूकर मान लूँ? चल मान लिया, मन्ने भी उस दिन सपने जे आए जब सुने थे जिकरा, पर मन्ने न्यू बताओ, तम भी तो अनजान हो। अर एक मार दी तो जरूरी थोड़ी है मन्ने भी मारेंगे। भाभी, तू कोनी जाणदी, हम जाणू, मैं दूर का कोनी, इनके घर कुणबा का हूँ। तो के हो गया? अर जे इनकी यही सच्चाई है, तो सवेरे होते मैं अपने घर चले जाऊंगी और घर के इनकी सारी बता दूंगी, फिर दर्शन भी कोनी करूंगी इनके। के सोचा है तू, घर ने चली जाएगी, तन्ने जिंदा छोड़ देंगे? तेरे गैल भाभी सारे घर के भी खत्म कर देंगे। घर के खत्म कर देंगे? हाँ, हाँ। न्यू तो इनकी चालेगी, पुलिस स्टेशन में एफआईआर करवा दूंगी सवेरे, देखी। सब कुछ इनका हाथ में है। और आज का टाइम कित्ते चली जा, सब किमे पीछे भी कैसे। और तू के सोचा है कि सिंपल सादे माणस है? दो नंबरी धंधा करें, दो नंबरी। आड़े तो ये लोग दिखाऊ रहे सैं, हर चीज इनका कंट्रोल में है। हॉस्पिटल में इनकी जान पिछाण, सरकारी दफ्तर हो उनमें इनकी जान पिछाण, पुलिस स्टेशन तक खरीद राखे हैं इनने। सब किमे इनका मुट्ठी में है, हम तो कुछ ना कर सकते ना। और तू के सोचा है, पुलिस तेरी मदद करेगी? पुलिस तेरी मदद नहीं भाभी, इनकी मदद करेगी। क्यों डराओ? भाभी, डरांदा कोनी। दाई आ जाएगी। देख मेरी, और जब मेरी छोरी हुई तो मेरे बालक ने, मन्ने दोनों ने मार देंगे। मेरी बात सुन भाभी, ज्यूकर मैं करूँ ना, तेरी जिंदगी खातर करण लाग रहा हूँ। ज्यूकर मैं कहूँ, वा बात मेरी मान ले, ना तो मैं आपका कोई गलत सोचदा। देख, के करना होगा? किमे कोनी करना भाभी, मेरे गैल चाल, और जो किमे लेना ठीक है ना, मेरे गैल चाल, तन्ने दूर तो कितने दूर चली जा, मैं भेज दूंगा तन्ने। मेरे मान्या कर भाभी, देख। हाँ, ये सही कहे तू। यो सही रास्ता है। अरे। पर मैं जाऊंगी कुकर? भाभी, मैं छोड़ूंगा, देख, मान्या कर मेरी बात। आजा, चल। देख, ते अपना बालक बचाने खातिर तेरा भरोसा करूँ, ऐसा ना हो अक मेरा कदम गलत हो जाए। भाभी, भरोसा रख मेरे पे, मैं भी गलत कोनी चाहता तेरे गैल गलत हो। भाभी, मैं आपकी और जो आपके पेट में बालक पलण लाग रहा है, इसकी जिंदगी बचाने खातर आया हूँ। जो भाभी पहला थी, उसने तो मैं कोनी बचाना पाया, पर मैं उसका लाडला देवर था। और तेरे में भी न्यू की न्यू मन्ने वा दिखा है, इस कारण मैं आपने बचाने की कोशिश करूँ हूँ। और मान्या करो भाभी, और ज्यादा बात करने में कोई फायदा कोनी। चलो, आ जाओ। आ जा भाभी, आ जा। पीछे बाड़ू की देखा ही ना तू। देख, कदे मोटरसाइकिल टक्कर मार जाया। मन्ने बस जिस चीज का डर है ना, वा नहीं कंप्लीट हो जाना। आजा भाभी, या बस ठेठ उड़े जागी, जो पता मन्ने बताया तेरे ती। और देख, जुकर कही है ना मन्नै, वे बात सारी याद राखिए। अर डरे ना ना भाभी, तू बस में बैठ, आराम तै जा। उरै जो कुछ भी होगा, मैं संभाल लूंगा। उस चीज की बेफिक्र छोड़ दे तू। पर देवर, मैं कदे अपने घर तै भी बाहर अपने माँ बाबू बिना ना गई। आज मैं ओड़ै कदम क्यूकर ठाऊंगी? और तू मन्नै न्यू बता, कड़ै जाऊंगी ओड़ै शहर में, किसके घरां रहूंगी? भाभी, मन्नै सारी तसल्ली घाल रखी है। उड़ै मेरा एक यार दोस्त रहै है अर अपनी फैमिली गैल रहै वो। उड़ै तन्नै बस स्टैंड के ऊपर वो मिलेगा, वो तन्नै अपने आप पिकअप कर ले जाएगा और कल तक कोए दूसरे घर की एडजस्टमेंट कर देगा। ना ना, अनजान लोगों के घर मैं ना जा सकती। के बेरा किसे आदमी होंगे, के समझेंगे कि रात नै मैं लिकड़ के क्यों आई हूँ। भाभी, मन्नै जो भी मजबूरी थी ना, सारी बता रखी है और उसकी फैमिली तै ही मन्नै बात करी है। और रही बात देख, साथ नै चलना तो मैं भी चल सकता था, लेकिन मैं जा कोनी सकता, तू समझ। क्यों देवर? क्यों की बात करै भाभी, जै कल नै मैं तेरे साथ गया ना, लोग आड़ै के के बात बनावेंगे। अर मैं नहीं चाहता कि मेरी माँ बरगी भाभी बदनाम करें लोग। इस चीज नै समझ भाभी, तन्नै जाणा पड़ेगा। अर देख, तन्नै अपनी अर अपने छोटे बच्चे की जान बचाणी है ना, तो यो रिस्क लेणा पड़ेगा, तन्नै एकली नै जाणा पड़ेगा। सही कहो देवर, यो सफर मेरा है और यो मन्नै काटना है। तेरा बहुत बहुत भला हो जो तन्नै अड़ै तक साथ दिया। कोई बात कोनी भाभी, जितनी हो सके ना उतनी मदद इब्बी भी करण लाग रहा हूँ मैं। अर रही बात पीसे धेले, जो भी चाहिएगा ना, मैं अपने आप पुचवांदा रहूँगा, उस चीज़ की बेफिक्र रहिए तू। बस उड़ै पुच दिए, जो नंबर दिया ना, उस नंबर पर कॉन्टैक्ट कर लिए तू बस, ठीक सै? और आराम तै जा, बस में बैठ जा, और बस स्टैंड पर तन्नै मिलेंगे, ठीक है? सीट है 55 नंबर। क्लियर हो गए?